ओम गणपतये नमः. श्री गणेशस्तोत्रम्. नमस्ते वक्रतुण्डाय गजवक्त्राय ते नमः. एकदन्ताय देवाय सर्वाधिपतये नमः. निर्गुणाय निरूपाय चतुर्बाहुधराय ते सिंहवाहाय नागाणां मृत्युर्नाभोधराय च अनन्ताय ह्यपाराय दुर्लक्षाय नमो नमः. पाशाङ्कुशधरायैव नागयज्ञोपवीतिने वरदाभयहस्ताय सिद्धिबुद्धिवराय च ब्रह्मभूताय ब्रह्माणं ब्रह्मभूयकराय ते नमस्ते. शम्भुरूपाय विष्णुरूपाय ते नमः. सूर्यरूपाय धात्रे च नमः. शक्तिमयाय च दैत्यदानवरूपाय देवरूपधराय च नमः. पक्षीस्वरूपाय शुकरूपाय ते नमः. ग्रहनक्षत्ररूपाय लतावृक्षस्वरूपिणे पर्वताय नमस्तुभ्यं. सरित्सागररूपिणे जलजन्तुस्वरूपाय सर्परूपाय ते नमः. वेदाधिकाशितिलक्ष योनिसंस्थाय ते नमः. चराचरमयायैव नमो नानाप्रभेदिने कर्मस्वरूपाय नमः खलु कर्मिणे. ज्ञानयोगाय देवाय स्वात्मरूपधराय ते स्वसंवेद्यस्वरूपाय सदा योगमयाय ते नानाधारप्रधाराय शब्दब्रह्ममयाय ते मायरूपाय मायायै मायाहीनाय ते नमः. मायिभ्यो मोहदात्रे च सर्वकाराय ते नमः. स्थूलसूक्ष्मादिवेदाय वेदहीनाय ते नमः.